आपणे वसे आपणा लोक लाडीला एमपी साहब આવી नी सक्या, कारण के योरो पहला थी प्रोग्राम हतो, तो आपने सबने फोन थी धन्यवाद दीधो है के भाई मारे क्षमा चाहूँ के मूं पहला थी प्रोग्राम फिक्स हुआ हिसाब थी नी આવી सक्यो। आपणा किसान केसरी एमएलए श्री जीवाराम जी चौधरी साहब, प्रधान प्रतिनिधि हरसन जी पुरोहित, भाजपा रा वरिष्ठ मोतीराम जी बा, सोवलाराम जी देवासी और सब भाजपा रा कार्यकर्ता, भाजपा रा पदाधिकारी और समाज रा वडील और सम्मानित मंच, हमें बैठोड़ा मारा पिता तुल्य बुजुर्ग, मारा युवा साथी और मातृशक्ति और मारा मीडिया रा भाई बंधु, आप सबने गणतंत्र दिवस री मूं हार्दिक शुभकामनाएं दूं। आ प्रोग्राम बड़ो ऐतिहासिक प्रोग्राम है। पंचायत समिति लावणी जाणी आ एक सरकार निर्णय करे। आपने घणी बार कई गुमराह हर अलग अलग बातों थी हुआ अने कर्या। आपणे भादरुणा पंचायत समिति पहला जाप पंचायत समिति बणी, उआरे वास्ते कोई विरोध नी कर्यो। कठी कणी एक ही वोट से ऊपर कणी को कर्यो हो तो बोलो। आपणे वास्ते भादरुणा एवी री एवी जाप हती। तो जाप ने जरे वणी जरे सब जणे धन्यवाद दीधो तो। कई कारणवश जे हमणे क्यो के अठा थी घणा लोगों रा कागल गया अने वा कारण के भाई कठे न कठे आपणे डिसीजन में फेरफार करणो જોઈએ, तो वा वास्ते पासी भादरुणा वणी। तो मूं खास करीने मारा 36 कोम रा भाइयों ने कहूं, आपणे वास्ते सब बराबर है। अने आपी मळे आ पंचायत समिति रे मांय आपणे गाम रो, आपणी पंचायत रो, आपणो किकर भलो वे। हमणे रावत सिंह जी बात करी आपने के देश आजाद हुआ रे बाद रे मांय आप देख्यो हुई जे पंचायतों वणी है, आज हुदी इतिहास में देखजो परो वणी वे तो। आज ओ भी देखो, मारा 36 कोम रा भाई, आपणा कतरा सरपंच वणी। मूं या सरकार ने, भजनलाल जी सरकार ने खूब खूब धन्यवाद दूं के जी आप ऐतिहासिक काम कर्या है। आज मारा ग्राम पंचायत रो कतरो विकास भाई, हर एक चितलोणा देखो परो, सरोणा देखो परो, आप भादरुणा देखो। कारण जे आपणी चार पंचायत समितियों रे मांय जे अलग अलग आपणा डेलीगेट वधी, आपणा सरपंच वधी, आपणा जिला डेलीगेट वधी, आपणा प्रधान वधी, जरे जाइने आपणा हासो रो कतरो विकास वई। हूँ एम कहूँ खास करीने घणी बार लोग फेलोणो फलाणो भाई, फलाणो फेलो भाई, फलाणो फेलो, आपरे तो आपणा देश रो, आपणा गाम रो, आपणो कां विकास वे वो देखणो। घणी बार एवी परिस्थिति वे, मोने भी लागे, मोने भी घणी फोन के, जे सरकार निर्णय ले तो कोई होचे विचारे लेता भाई। आ निर्णय ने आपणे आवकारो જોઈએ, आपणे सब री जरूरत है। मारा 36 कोम रा भाइयों को हवे आपे सब मळे और आपणे भादरुणा पंचायत समिति रो किकर विकास वे, उआ वास्ते आपणे मेहनत करनी है। आ डबल इंजन सरकार, आ भजनलाल जी 2 साल रे मांय जे काम कर्या है, आप देखो परो उबाळे ने, हमणे एक हमणे रथ निकाल्यो हतो के आप 5 वर्ष में देखो अने 2 साल में देखो के भजनलाल जी सरकार, भारतीय जनता पार्टी सरकार कतरो काम कर्यो है। आप देखे रिया था, हर दिन आपणो युवा, मारो साथी कठे न कठे डिप्रेशन में जाई रियो हतो। आज तो आ पेपर लीक, आज तो आ पेपर लीक, आज तो आ पेपर लीक। आप देखो परो, एक ही पेपर लीक हुयो तो को, एक भी पेपर लीक हुयो बताओ। केम? केम के मारो भाई रात दन, मारो किसान भाई मेहनत करे। आज वारो एक सपनो होय के मारो दीकरो भणी, मारो दीकरो अधिकारी बणी अने मारा गाम रो, मारा देश रो नाम रोशन करी। पण नी, कठे ने कठे वो भी लारे रहता था परा। एवो ऐतिहासिक काम कर्यो है तो आ भारतीय जनता पार्टी भजनलाल जी सरकार कर्यो है। एवा कई काम है जे ऐतिहासिक काम कर्या है। हवे भी मूं कहूं, टाइम घणो हुओ परो है। आज भाषण देवा री मारी भी खूब इच्छा थी, पण घणा दिन हुआ पछे आ भाई सोना रा दर्शन हुआ है। तो आज जीवाराम जी भी बैठा है, मूं आपने कहूं, आप काम नी मांगो तो आपरी गलती है। एमएलए साहब खूब काम दे अने जठे जाए उठे आपने के कि थे काम बोलो, पैसा री कोई कमी नी है। 2 साल रे मांय, 700 रे मांय देखजो परो कतरा काम लाया है। 400 करोड़ रो काम लायो, 400 करोड़ रो। हासोर पंचायत आपणे विधानसभा रे मांय अन या थी चार गणो काम लावो। अगर काम कोई भी आपणा गाम रो आपणो नी देख्या तो आपणी गलती है। रोड वे, रस्ता वे, नैना मोटा काम है, आप एमएलए साहब ने भळाओ, भारतीय जनता पार्टी रा हर कार्यकर्ता ने भळाओ, आपरो हर काम भाई। आप आज बड़ी संख्या में आया, मने बुलाया, जे मान सम्मान दीधो, या वास्ते तहे दिल थी खूब खूब धन्यवाद। जय हिंद, जय श्री राम।